धाइल बाण नथुनी में आसाराम के केहू जानत रहे कि घटिया हो ना केहू ना जानत आसाराम के केहू जानत रहे कि घटिया हो बाकी लोग देखाओ बाकी पकड़ले तो लोग जान गल कि नहीं दादा ई तो छेंगाड़ा बा ये दादा ई तो लाइटिंग में सीसी कैमरा लगावत हर बुरबक गमार लोके हर काले लबानी होइना धाइल बाण नथुनी में बड़े बड़े पानी होइना धाइल बाण नथुनी में बड़े बड़े जानी यही माया रूपी नथुनी में के फसल नथुनी के फांस में पराशर बाबा फसल नथुनी के फांस में पराशर बाबा फसल नथुनी के फांस में पराशर बाबा फसल है पराशर बाबा सिद्ध पुरुष रहे हसन के गो लड़की रहे नदी के तीर पर नाव खेवत रहली पराशर बाबा पहुंचले कहले कि बच्ची अपन नाव पर तनी चढ़ा लो हमरा वो पार जाए के बा बाबा के नाव पर चढ़ा लेली मछोदरी नाव खेवे लगली बीच नदी में जब नाव पहुंचल बाबा के मन डोले लगा कहले कि बच्चिया हमरा कभी तू रति दान करबू तारा खूब बढ़िया पुत्र के प्राप्ति हुई 7 वर्ष के मछोदरी रहली कहली के बाबा रे लाज न खेला को हम 7 वर्ष के बानी अरे वह उम्र के कोनो ठीके नहीं खे अरे वह रति दान करे के कहते कहले के री हम पराशर बाबा हैं हमरा पले में रोक के इलाज बा कमंडल से जल निकाल के आ देहिए पर छिड़क देले 16 वर्ष के कदी 7 वर्ष से 16 वर्ष कहले कि अब रतिदान करो कहले कि ना बाबा ई कुल दिन में ना करे के कहले के करो उपाय बा कमंडल से जल निकाल के आसमान में छोड़ देले जितना दूर में नैया चलत रहे उतना दूर कुहा से नैया घेरा गए यही पराशर बाबा मछोदरी के देन है कुहा अपना मजा खातिर बरसावल लो असरवा एक्सीडेंट हमनी के होता है गलती कहता नहीं यही मछोदरी पराशर बाबा के देन कुहा के बरसात भई नथुनी के फांस में पराशर बाबा फसल है अरे जाई के मछोदरी के बालपन में नसल जाई के मछोदरी के बालपन में नसल सुंदर गुलाल भैला हर प्यास मुनि ज्ञानी है ना यही पराशर बाबा मछोदरी के संजोग से जेकर आगे चल के जोजन गंधा नाम पड़ल सतवती नाम पड़ल औंकरे बेटा भैले कृष्ण दयापन जो आगे चल के वेद व्यास से नाम से विख्यात भैनी महाभारत के रचनाकार भैल और सुंदर गुलाल भैला प्यास मुनि ज्ञानी है ना धाइल बाण नथुनी में बड़े बड़े ज्ञानी है ना धाइल बाण नथुनी में बड़े बड़े ज्ञानी गुरुदेव संगीत केवल संगीत मान के गावल एबरा कोई गावे दी एबरा टेंशन दिमागी टेंशन पारिवारिक टेंशन सामाजिक टेंशन इतना समाज में टेंशन फैलल बा आ गीत संगीत 4 घंटा के मजा होला आ 4 घंटा गीत संगीत लोग सुन ले तनी मनोरंजन कर लेलस तनी ज्ञान के बात हो गई तनी मनोरंजन के बात हो गई हंसा खेला के रात हमनी के काट देनी जा इहे गीत संगीत रह गइल बा और नथुनी के फांस में के फंस नथुनी के चक्कर में अरे नारद भइले
नथुनी के चक्कर में नारद भइले आंधर। नथुनी के चक्कर में नारद भइले आंधर। कहिया भैया ए भैया भैया मेहरारू के फोन आइल बा। बैठी मेहरारू के फोन आइल बा। बहुत बेरा बा महाराज तो बैठ का जेब घरवा बैठ। हाथ बड़ा भाई अच्छा पेशाब लगवा जाए क के आ जा बोझ न तो हम लइकन के भेज देता के ले आवे। हां ब्यास जी वो के अलग ब्यास है। नथुनी के फांस में नारद जी फंस गए जेकर रोज काम रहे। हाँ नारायण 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 बीड़ा बजावल चंदन भैया आ ऊ बीड़ा के तार तुरे के फेरा में पड़ गेले केकरा चलते हे कहिन का लोग चलते। सिल निधि के कन्या रहली विष्णुमोहनी। बाबा घूमत एक दिन वो राज्य में पहुंचले। सिल निधि कहले कि तनी हमरा विष्णुमोहनी के हाथ देखी। हाथ देखले बाबा तो हाथ के रेखा में लिखा रहे जो यह बर अमर सो होई समर भूमि ते जीत न कोई। लिखा रहे के लड़किया से जे बियाह कली उ लड़ाई के मैदान में हरबे न करी ना। सोचले कि तब दानियल के बाबा जा तो नहीं सब बच गई एकदम बुझाता कि देखले नहीं। अरे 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 जा इचकी सखती बचल है। शंकर जी के दुगो गण रहले जय विजय कहले के बाबा बियाह करे खातिर आइल बड़ा। हां ते जब तक पानी मिली शीशा ना मिली हां कहीं गड़हा गुड़ही में पानी होके तो कम से कम मुहावा देख ले देख लो कि तू बियाह करे जोग बाड़ा पिना। हां बाबा जब देखले तो बानर के मुंह रहे आ तले विष्णु भगवान घोड़ा पर अइले स्वयंवर में माला पहनौली विष्णुमोहनी लेके चल गए। बड़ा दुख लागल नारद जी के। श्राप दिहले कहले कि हे विष्णु तू छलिया हो यही तरह समुद्र मंथन भइल। तो लक्ष्मी सुंदर रहली तो अपना लिहला। आ शंकर जी के भोला भाला जान के विष पिए के दे दिहला। कितना दिन के बाद हमारा बियाह करे के मन कइला सा केने दुसैला हा घोड़ा पर बैठा के लेके चल गइल। तो जा तारा के श्राप देता नहीं कि जौन बानर के मुंह हमरा के देले बड़ा यही बानर मुहवा के चलते तारा धरती पर जन्म लेबे के पड़ी। तारा मेहरारू के कोनो राक्षस हर के लेके चल जाई ओ दिन तारा मेहरारू के खोजे खातिर इहे बानर के मुहवा काम में आई। बाकी फंसा रहले ना नारद जी फंस गए नथुनी के चक्कर में आ नारद भइले आ यही के चलते मुहवा मिल रहे। यही के चलते मुहवा मिल रहे बाबा। हर सभा में जाके बाबा और भइल पानी पानी है ना खाइल बड़ नथुनी में बड़े बड़े जानी है ना खाइल बड़ नथुनी में बड़े बड़े जानी। यही नथुनी के चक्कर में धर्मराज जैसन पांचों पांडव कौना